ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಸ್ನೇಹಿತರೆ ಈ ದಿವಸ ವಾದಿರಾಜಯತಿ ವಿರಚಿತ ಋಣಮೋಚನ ಋಣಮೋಚನ ಸ್ತೋತ್ರವನ್ನ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಈ ಒಂದು ಋಣಮೋಚನ ನರಸಿಂಹಸ್ತೋತ್ರವನ್ನು ದಿನನಿತ್ಯ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಮಾಡಿದ್ರೆ ಲಕ್ಷ್ಮಿಯ ಅನುಗ್ರಹ ಆಗುತ್ತೆ ಅಂದರೆ ಶ್ರೀ ಪ್ರಾಪ್ತಿ ಆಗುತ್ತೆ ಹಾಗೆ ಸಾಲ ಬಾಧೆ ಇದ್ರೆ ಪರಿಹಾರ ಆಗುತ್ತೆ ಹಾಗೆಯೇ ಆರ್ಥಿಕ ಕಷ್ಟಗಳು ಏನಾದರೂ ಇದ್ರೆ ಹಣಕಾಸಿನ ತೊಂದರೆ ತಾಪತ್ರಯಗಳಿದ್ರೆ ಶೀಘ್ರವಾಗಿ ಪರಿಹಾರ ಆಗುತ್ತೆ ಅಂಥ ಒಂದು ಶಕ್ತಿಯುತವಾದಂಥ ಈ ಒಂದು ಋಣಮೋಚನ ನರಸಿಂಹ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ನಿತ್ಯ ಪಾರಾಯಣ ಮಾಡೋದ್ರಿಂದ ಎಲ್ಲರಿಗೂ ಒಳಿತಾಗುತ್ತೆ ಸ್ನೇಹಿತರೆ ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಹೇಗೂ ನರಸಿಂಹ ಜಯಂತಿನೂ ಇದೆ ಅವತ್ತಿನ ದಿನದಿಂದ ಸಂಕಲ್ಪ ಪೂರ್ವಕವಾಗಿ ನಿತ್ಯ ಪಾರಾಯಣ ಮಾಡ್ತಾ ಬರ್ರಿ ಎಲ್ಲ ಕಷ್ಟಗಳು ಪರಿಹಾರ ಆಗುತ್ತೆ ಋಣಮೋಚನ ಶ್ರೀ ನರಸಿಂಹ ಸ್ತೋತ್ರ देवताकार्यसिद्ध्यर्थं सभास्तम्भसमुद्भवं श्रीन्द्रसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं भक्तानां वरदायकं श्रीन्द्रसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये आन्त्रमालाधरं। शङ्खचक्राब्जायुधधारणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये स्मरणात् स्मरणात्सर्वपापाग्नं कद्रूजविशनाशनं श्रीन्रसिंहं महावीरं नमामि रुणमुक्तये सिंहनादेन महता दिग्दन्तिभयनाशनं श्रीन्रसिंहं महावीरं नमामि रुणमुक्तये प्रह्लादवरदं श्रीशं दैत्येश्वरविदारणं श्रीन्द्रसिंहं महावीरं नमामि रुणमुक्तये क्रूरग्रहैः पीडितानां भक्तानामभयप्रदं श्रीन्द्रसिंहं महावीरं नमामि रुणमुक्तये वेदवेदान्तयज्ञेशम् ब्रह्मरुद्रादिवन्दितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये यदं पठते नित्यं ऋणमोचनसंयतम् अनृणी जायते सद्यो धनं शीघ्रमवाप्नुयात् इति श्रीमद्वादिराजपूज्यचरणविरचितं नरसिंहपुराणोक्तम् ऋणमोचनस्तोत्रं सम्पूर्णं श्रीकृष्णार्पणमस्तु